Presented by Sachi Digital Recording Studio, Tempaya Tikari Gaya. Visal. सच्चे रहा गाड़ी चोली चढ़ के बसहबा हो गाड़ी चोली चढ़ के बसहबा हो आल मत बोले मौरहबा हो आल मत बोले मौरहबा हो गौरा से कर के बियाहबा हो आल मत बोले मौरहबा हो गाड़ी चोली चढ़ के बसहबा हो आल मत बोले मौरहबा हो Visal. सच्चे रहा मोबाइल नंबर 9931069574। भूत पैताल सब उनके साथी जंगल के जीव जन आइले बराती भूत पैताल सब उनके साथी जंगल के जीव जन आइले बराती निकल साप के बरहबा हो पेनी गल साप के बरहबा हो आइल मत बोले मौरहबा हो गौरा से कर के बियाहबा हो आइल मत बोले मौरहबा हो Visal. सच्चे रहा धोती कुर्ता चोली पेनी मिर्गा के चाल हो पीके गांजा भंगिया पहले आखे लाल हो धोती कुर्ता चोली पेनी मिर्गा के चाल हो पीके गांजा भंगिया पहले आखे लाल हो मौरिया के जगह जटाहबा हो मौरिया के जगह जटाहबा हो आइल मत बोले मौरहबा हो गाड़ी छोड़ी चढ़ के बसहबा हो आइल मत बोले मौरहबा हो Visal. सच्चे रहा डर लगतारी देखी रूप औरी रंगवा कहला संदीप सोनू पिएला भंगवा डर लगतारी देखी रूप औरी रंगवा कहे संदीप सोनू पिएला भंगवा के गिरे जाला जहाँ तहमा हो पी के गिरे जा